नमस्तु जेन क्रमाणे क्रमाण्य प्रसो मणि कृष्णो जगेन्द्र बंधि विदधे बुधिराः जद पूर्वं यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु चित्तप्रज्ञानमुदचेतो घृतश्च ज्योतिरन्तरमृतं प्रजासु स्मान्नारिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु जेनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतमन्त्रेण सर्वं जेन यज्ञसात्ययते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु तस्मिन् निचः साम्यजुगुंखि तस्मिन् प्रतिष्ठिता रथना भाविवाराः जसमिचरित सर्वमूतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु सुखारथिर्स्वानि विज्ञन्मनुख्यान्नेनियते भीसुविरवजिर हेवहते प्रतिष्ठं जतजीरं जविष्टं जनमे मनः शिवसङ्कल्पमस्तु हरि ओम नमो नमः ओम सहस्रीरका भूर्भुवः सहस्राक्षः सहस्रपात सभूमि भुं सर्वत्र श्रुतात् सांगुणं मा भूर्भुवेद भुं सर्वं यद्भूतं यच्चभाव्यं मा उदामृतवेशानो जजन्येनातिरोहति एतावानस्य महिमा तु जाया से भूरुखा घुमा दीजिए घुमाते रहेगा भूरुखा